हाँ सतरे तुम केते भल पाओ येते अरे भल पाइबा होची अमाप असीम अवर्णनीय कथनीय दिव्यालो भल पाइबा मपा जाएनि ता सीमा नहीं बुझी पारछ ना ताको जदि वर्णना करिबा अवर्णनीय विश्वास होनी पाखु आस ए गोटा कथा पचारिबी कुहा मो सखी ना तो तुम आगे मुझे कही नी संदीप्ता बोली हाँ तमें केमती जानिल आलो ये भल पाइबा कथा किए बा ना जाने समस्ते जानी जानी बोली कहीदेली यदि भूली जाइछि सतरे ता ना तो संदीप्ता तुम ठीक जानिछ हाँ सतरे तुम मत भल पाओ मैंने विश्वास होनी ना सदा ना कना केमती बोल चल हाँ सतरे तुम मत मते केते भल पाइला कहिल दिव्याल आलो ये मु तुम मस्तक पहले मो हस्त रखी कहूँ दिव्या 7 जन्म कण जन्म जन्म पर्यंत तुम हस्त छाड़ेबी थर विश्वास है आलो हाँ दिव्याल प्री आज दिन मु तुमको कौन डाकिब तमें कहबिनी कौन कहब मु तुमको हाँ प्रिय डाकिबी यही कथा हाँ सतरे ना कौन हम जाउछु कुआड़े जीवाल तुम घर को तुम कौन हेनी हेनी आमर हेला बोली तुम पलाउछ ए कहा मो सखी मान एमती कहीं तड़ीदेल अरे ये हाँ तुम सखी मैंने नहंती तो मु जानी से तुम सब समय साथी पिलादिन साथी तुम अतीतर साथी तुम वर्तमान साथी हाँ प्रिय आज मुझे कहीदेली मध्य से निश्चय पुणी थे तुम पाक आस बुझी पार्छ तो सतरे प्रिय हाँ मु जानी भल पाइबा एमती जिनिस से कि मत क्या छाड़ी जाइनि दिव्याल प्रिय अरे प्रेमर ऋतुटा आसिल हाँ प्रिय मिलन ऋतुटा आसी बुझी पार्छ ना दिव्या प्रिय हो ये फूल हसुअछि ए कोइली गाउछि जीवनर ऋतु आदि शांति की आसीछि गुण गुण गीत गाई ए भांगासी अछि गुण गुण गीत गाई ए भांगासी अछि बोले देखा डोरी केलु अछि ये फूल हसुअछि ए कोइली गाउछि दिव्याल कोई डाकुछि तन्हा सरगडुआ जुआ कहूछि सारी प्रिया मो प्रिया छाती तले तुम लिखिछि मो ना पाखकु थरे धन चुम्बी देई जा प्रवीण दिव्यार भाव प्रेम बास महपीब प्रवीण दिव्यार भाव प्रेम बास महपीब छाती तले रखी बिछाई
ହସ ଅଛି କହିଲି ଗାଛି ये फूल हस अछि कोइली गाउ अछि निदानना गुण गुण गीत गाई भोर बासी अछि गुण गुण गीत गाई भोर बासी अछि बोले बसी देख डोली खेलु अछि ये फूल हस अछि कोइली गाछि ପ୍ରିୟ ଦିବ୍ୟାଲ ସତରେ ବି ତମେ ମତେ ଏତେ ଭଲ ପାଅ ଆଲେ ଯଦି ମାପିବ ମାପି ହବନି ସତରେ ପ୍ରିୟ ଯଦି ବର୍ଣ୍ଣନା କରିବ ବର୍ଣ୍ଣନା କରି ହବନି ସତରେ ପ୍ରିୟ ବୁଝିପାରୁଛ ତ ମୁଁ ବି ତମକୁ ଠିକ ସେମିତି ଏତିକି ମୁଁ ବି ତମକୁ ଭଲ ପାଏ ମତେ କାହିଁ ବିଶ୍ୱାସ ହଉନି ବିଶ୍ୱାସ ହଉନି ହଁ କଣ ଚାବେଇ ଦେଲେ ବିଶ୍ୱାସ ହବ ଏକ୍ସକ୍ୟୁଜ ମି ଆଜ୍ଞା ମୁଁ ହେଉଛି ମହେନ୍ଦ୍ର ଗୁରୁ ୟୁଟ୍ୟୁବ ଚ୍ୟାନେଲ ଏବଂ DSN ମ୍ୟୁଜିକ୍ ୟୁଟ୍ୟୁବ ଚ୍ୟାନେଲର କ୍ୟାମେରାମ୍ୟାନ୍ ମାୟାଧର କଟପଦର ନାଟକର ଯେତେ ବି ନୂଆ ନୂଆ ସିନ୍ ନୂଆ ନୂଆ ଭିଡ଼ିଓ ମାନେ ଆସିବେ ସର୍ବପ୍ରଥମେ ଆମ DSN ମ୍ୟୁଜିକ୍ ତରଫରୁ ଆପଣମାନେ ଦେଖିବାକୁ ପାଇବେ ଆଉ DSN ଏବଂ ମହେନ୍ଦ୍ର ଗୁରୁ ୟୁଟ୍ୟୁବ ଚ୍ୟାନେଲକୁ ଲାଇକ୍ ସେୟାର ଏବଂ ସବସ୍କ୍ରାଇब କରିଦେବେ कैमरामैन मायाधर के साथ DSN म्यूजिक कटपदर ये कोड़े मु यूट्यूबर रो कैमरामैन है आज्ञा तमर मिलन सिंटी के बढ़िया है सीधे हेटा शूटिंग करबा के आसी थिली ଆଉ କେବେ ଜୀବନରେ ଦେଖିନଥିଲୁ नहीं अनेक प्रकार नाट माने बुलसी जाए हाँ। ताकर मिलन सिंटी के फीका फीका लागसी यार टमाटा बोले हिट है ना पूरा हिट लागसी लगी टमाटा पर शूटिंग करी आली ତତେ ଭଲ ଲାଗିଲା हां हां ଆରେ हां କିନ୍ତୁ ତୁ ଦେଖିବୁ କାହାକୁ ଦେଖେଇବନି ना टोटल नु हां हाँ अरे आमे हेलो यूट्यूबर जनप्रतिनिधि हाँ। तम सीन टाकू आमे पूरा लोग वर्ल्ड को देखेई दबु ये ଏଇଥିପାଇଁ ନେଇଯିବେ आ मो कामटा हे जाइछि तमे मते गाली देले दियो माड़ा देले दियो प्राइस देले भी दियो ପ୍ରିୟ ହଁ ଦିବ୍ୟା ସେ କିଏ ପ୍ରିୟ ମୁଁ କ'ଣ ଜାଣିଛି ଛାଡ଼ ନା ତମେ ଜାଣିଛ ନା ମୁଁ ଜାଣିଛି ହୁଁ ତା କଥା ଛାଡ଼ ପ୍ରିୟ ହେଲେ ପ୍ରିୟ ହଁ ତମେ ତମେ ପ୍ରିୟ ହଁ ମତେ ତମ ଜୀବନ ସାଥୀ ବନେଇବ ନା କ'ଣ ଅବିଶ୍ୱାସ ଅଛି କିଲ ଆରେ ଜୀବନ ଥିବା ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ଦିବ୍ୟା ତମ ହାତ ଖେଳି ମୋତେ ଛାଡ଼ିବିନି ବୁଝିଲା ତ ସତରେ ପ୍ରିୟ ହଁ ମୁଁ ତ ବିଶ୍ୱାସ କରିପାରୁନି ଆରେ ସତରେ ପ୍ରିୟ ଏଇଟା କ'ଣ ରାତି ନୁହଁ ମୁଁ ସତରେ କ'ଣ ରାତି ସପନକୁ ଘରିନି ସାଥୀ ତ ହ୍ୟାଲୋ ହଁ ମୁଁ ହଁ ତମ ସପନର ସାଥୀ ହେଉଛି ମୁଁ ହେଲା ତ ହଁ ପ୍ରିୟ ବୁଝିହେଲା ତ ଦିବ୍ୟାଲ ପ୍ରିୟ ସମୟ ହେଇଗଲାଣି ଠିକ ଅଛି ପ୍ରିୟ ଯିବା ପାଇଁ ପଡ଼ିବ ନିଶ୍ଚୟ ତମକୁ ପୁଣି ଥରେ ସେଇ ରାଜପ୍ରସାଦ ଛାଡ଼ି ଦେଇ ମୁଁ ଚାଲିଯିବି ମୋରି ରାସ୍ତାରେ ହେଲା ତ ଠିକ ଅଛି ପ୍ରିୟ ଚାଲ ରାସ୍ତାରେ ତାହେଲେ। ମତେ ଛାଡ଼ି ଦେଇ ହଁ। ତମ ରାସ୍ତାରେ ତମେ ଚାଲିଯିବ ହଁ। ଠିକ ଅଛି ନା ପ୍ରିୟ ଚାଲ